Shut your mouth. I not my focus. My God is to understand. क्या स्कूल पाठ पढ़ते रहिबा Discipline is not okay. No. बोने इंग्लिश पढ़ करो जे क्या स्कूल पढ़ते रहा हमें नहीं. है क्या न पढ़ते रहो मामू काना क्या न पढ़ते रहा क्या न पास कलो मते सब कथा पत्राबू पढ़ा लिखा कथा नहीं पत्राबू कहाँ लाचे मते बड़ा दुख लाग दिगो इंग्लिश कहू छु और पढ़ा लिखा कथा पढ़ले नहीं पत्र केना पढ़ी दिला अच्छा हमर ओडिसा रे खाली इंग्लिश टू इंग्लिश कहबा ना रे बाबू क्या न पढ़ ना पचर मैं केता पढ़ी जान छी मते मासी बोलबू होय बड़मा बोलबा मात्रा मुई 3 पढ़ी छे 3 पढ़ी छु हां क्या न पढ़ी छु बिला घरे ई 3 पढ़ी करे एते इंग्लिश कहू छु हमें नहीं हां छुआ वाला मैं बड़ा उत्पात थी नहीं हाय स्कूल के पढ़ी वाला के पोंचू के जुगरात के गुटे ठुसा मारे ताकर मुंह में फटे दे सता का एती पट के हन्ना का मास्टर कंप्लेन करे का बोली कंप्लेन आज दिन तुम्हारी टुनु ढुलिया के छाड़ो नहीं स्कूल के हाय क्वार्टर बंद कर रखा बोले वाटर थी हां क्वार्टर मोर बापा मते धरि आनले गुटे क्वार्टर रे बंद कर देले हाय और मोर बापा गुटे टेस्ट पेपर आन देले मते का टेस्ट पेपर टेस्ट पेपर और टीपीडब्ल्यू हाय आज तू इने ले इना पढ़बू इना खाबू जेन खटा सुचू जेन घरे खाउचू जेन रहउचू जेन सुए जेन खाए हेने न पास कोनी म क्या न पास कलो पतेला रे रोकिया खटे पर पढ़ी के पास करी छे तोर मुंड खामी हेने न पास कोनी ओए रोकिया परीक्षा ना देला पास करबू परीक्षा पुरखी ने आगर ग्वाल पढ़ा तू सपन थी एटा पास कर देथि मोर हेड राइटिंग देखबू बेला तो ट्रेनिंग देबू तो तेला दाना रोकिया मामू का ओ मां का मतलब कम जिमिन पिला आलो गोलो बने गोलो कहि आइथिलो पिला का मैं मंदिर के पूजा करा देतिली इगार देवा देवी मान को पूजा करा दिल का मामू आसे मां दक्षिण काई को भी पूजा करा देतिली मोटा नहीं तुले गपले जाओ तेरी मुई ना मैं तो फुल प्रसाद भी नहीं दे नहीं देले को मामू बात का पुतकी भी नहीं देले किसी नहीं दे किची नहीं दे आज नाक बता करी छु प्रसाद खा नहीं बुगा का ये आनी दे छे वा गुरो क्या गोठे के धरे छे का मामू को मामा हे तारे से का बोतलो कम जिमिनो जीवाटा जीवो हेला तुम ना गांठ के मते दरकार ई मागा तेरी लाजू छे हे मते बाबा नहीं बोलू देखलु बापा बोले को जरवा किया जे मामू का मामा सब कथा कहबू पजे ना का कथा नहीं कहबू ए मां नागा कहबू बेले मते हाय लागसी काहला जे नहीं बोलछु काहला जे मामू को हे पिला दिल्ली मते फेसबुक रे चैटिंग करबे के हाथ है बेनियन वाला बात ई हड़की मनुष्य के काहे पारबू रे नाली चाह नहीं देथिले को पिला महाजी जड़की नहीं हड़की मनुष्य के सकलू छे ओए तो लादा नहीं रोई किया मोरे नहीं जो सुविधा पाई कर गिनने बेगला बोली को मनुष्य के देख मारवाड़ी में तान हाय ते मामू को गुना करने छ बता गो सते मोर नाम छे प्रहलाद मोर घर छे बुढ़ी कोन मोर डिस्ट्रिक्ट बहुत थाना मन मुंडा पंचायत खोलिया पालिया छिना चका देखि आबो बुली को मामू तुमको खोए देबी सर पुली जे कहे ना पर होली आर मामू को मोरी सुंदर संगे हमर पर आसुथिबा बुली दिल्ली ना गो हंसी देख जुगा 70 बागु लाग सिवाल तुमके हां गो जय सुंद बुदा आगो भांजी आगो हे तुम नागा तमर घर भीतर रखी दी दिबो हां हमर इने नहीं चले केना से करे छाड़बो तमर है ओरिजिनल दा ना ओरिजिनल ना करे सते का जगा मामू एताले मोने इत्र को पिया चल गुडा उडा छाड़ ई मन ना गरो बराबर कोला नो हरा आगा मामू ई मन ना गरो बराबर कोला नो हरा के बोया तो बचुला दे सतरो केन कोथा कोला केन पारतानी तब मने मने भोर को करे पिटी देसी ओई खिया ने पिटी मोर संपत्ति आरो ए मामू गो ई मोर मोदी कोहरा बाबा तो तोरा हे गेले ना जरती तू कुमारो हे मामू गो ओ भांजी तोहर पिना पड़ा सकलो ये बाए कपड़ा उठाओ जो ये बुआ गुडा हे मामू गो ई मन ना करो बड़ा पर कोला नो हरा ई मन ना करो बड़ा पर कोला नो हरा हे बोया समझुला दे तो तारा ई मोर मोदी कोहरा मारबा तो तारा ई मोर मोदी कोहरा मारबा तो तारा
छका गोपिना फिर क्या आला बेलवा मामू रो ए मां रो टिके रमरे हो टिके रमरे हो पूछी देवी खजानी फिरा केंदा कुटुम चलबे जैसे व्यवस्था को हे मामू गो ओ मां फिर क्या आला बेलवा मामू इनो रस्ता धोरा पिला माने मत रखिना दर गोपिना केंदा करू छु खास करी हे पागड़ी वाला गो मामू आखी मोरा देखु जका ताकर हमर मामू हां हेती लगी मते नेमू बोलु छे ओए हे मामू गो और किए मते चुमा मागे रे पीला किए मागे मते अतादी राती मोर मोना काते तारा करे जिल में लाज कुरी मुई गुला पोरानी असुधि दिखिले किल আর মতে দেখি করি কোনা ভোমর অনসি দিল আর তোমাতে তো পিলা জাতি গো তবে তো পরো দেবতি তোমাতে তো পিলা জাতি মা তবে তো পরো দেবতি ধরে নাই করো কি মন না গরো বড় আমার কোনা কি মন না গরো বড় আমার কোনা হালো केटा हमर गामा लिखी जे गो हे तोर हे नागा तोर घर भीतर रखी दे दिबू सते के हां हे मामू को क्या करे छाड़बो मते पूरा से ओरिजिनल टिके दरकार ओरिजिनल बे केना तमर से जन्म हां और तमर हे कर्म टिके मते दरकार मना रे रोइखा ये पोकान मुनसियारा हे मते जन्म बुझे नहीं कहबू हां मते हे तोर कर्म टिके हेला कहि देबू मामू को हेला पिला गो तमर सान के टिके धर देगो पिला मोर जन्म एवं मोर कर्म विषय तुम बुझाई देमी ई घाटी दउ छे इधरे मते डर लागै छे मामू वासन भी छोट छु कि नहीं तो तला जाय रे काड़ो केता बेला सटकी देबू छे मामू को ओ मा तो का ओइ के जन्म हे छे मामू को मन ना करा गो पिला আমি কেবে রজবতী আইতিরি মোর স্বামী কেবে মোলা মোর দুইটা সন্তান বয় ছব পিনা তোর দুইটা ছবি মতে রানী বাণী বলি খাও না দেলে কেনতাই না দেলে কই দেমি রানী বাণী বি হয় পোস্টিকা করতো মা হয় যত লাগা রই কে রকু দে তালে শিখে নি আগো না কহ বলি মর না কহ বলি আগো না কহ বলি মর করো ঝামেলা গো सुनु तमामो डुलिया पिला गो डुलिया पिला क्या रे मोर बुढ़ी खोने आहा काली गुरुमा थिले देखो केले राजे होउथिला घर के नाई जीबरे बोले माने नाई रोई क्षमा पर तुतुल मते मानी बोलू हे मामो गो ना कह बोली ना कह बोली ना कह बोली मन करो जाओ बेला गो सुनु तमामो डुलिया पिला गो डुलिया पिला ना कह बोली ना कह बोली ना कह बोली मन करो जाओ बेला गो सुनु तमामो डुलिया पिला गो डुलिया पिला
জানছো গো পিলা পিলা গো আগো দ্বাপর যুগরে নাম কুটিলা পিতা ভদ্রতের মাতা জটিলা দ্বাপর যুগরে নাম কুটিলা পিতা ভদ্রতের মাতা জটিলা ভদ্রসেন মামু গো গোপরে মোর জন্ম হেলে সেই রাধা কৃষ্ণকর সেবা করি গো মামু মোর দিনটা সবেলে রয়েছে হেন তো টাইম পাস হই যাবা হয় গো মামু হয় গো হেলে মই কেন জন্ম যাচ্ছ গো মামু কেন আইছো মা পিলা গো আগো শনিবার দিনে জন্ম মোহর মিথুন রাতি মৃগশিরা নক্ষত্র শনিবার দিনে জন্ম মোহর মিথুন রাতি মৃগশিরা নক্ষত্র মামুকে বুঝাই কহেলি নকলি হেরা বুঝাই কহেলি নকলি হেরা গো শুনু তা মামু টুলিয়া পিলা গো পটনু পিলা মিথুন রাশি মৃগশিরা নক্ষত্র গো মামু জন্ম হয়েছিল গো পিলা তারপরে গায়ে যাচ্ছে মামু তারপরে কাহি যে পিলা গো যেତେବେଳେ জন্ম হেলি গো মামু তারপরে দিনকু দিন বঢ়ি চালা বঢ়ি চালিছে আচ্ছা মামু গো মতে 12 ବର୍ଷ ବି ପୁରୀ ଗଲା ଗো ପିଲା 12 ବର୍ଷ ବି ହେଲା ହଏ ହଏ ବାକୁ କେଦାଟା ଯାচ্ছে ମାମୁ ଗো ଆଗো 1 2 କରିବ ବର୍ଷ ପୁରୀଲା চুইলা এক দুই করিব হাত পুরিলা 12 ବର୍ଷ ଆସିଗ মতে চুইলা আরে বুড়ি খুলে দেহ তর তর হে যৌবন উঠিলা শুরু থামাম চুলিয়া পিলা গম রসিয়া পিলা दिन गड़ी चाला गो पिला हां गो तापर बाहर कोई करी मोर जौवन भी बढ़ी गला गो पिला तोर जौवन भी पूरी गला हां
তারপরে কেনটা হেলা আপরে গায় যাচ্ছ কা হয়। মুই কেন দিন গো মামু রজবতী হইছে তমকু সেটা বুঝাই দেবি গো পিলা কেন দিনে হেলো যে মতে কহেবু হয় হয় মোর কর্মর কথা গো পিলা হে মামু গো ও মা মামু গো আগো মঙ্গলবার অমাবাস্যা তিথি সেদিন হেলি গো মুই রজবতী মা মুই রজবতী মঙ্গলবার অমাবাস্যা তিথি সেদিন হেলি গো রজবতী মা মুই রজবতী দেবিতে ভরতো ভরতো চিপলা তুই খসরু হারে তুই খসরু তো আমার পাস কে নিয়া মুই আজি দেবি তব তা করুছা মা মনে ছেলে টেনি হ কখনা ভিজলা বলু আজি সে কথা কইছে বাবা হ্যাঁ রই খিয়াছে গোলা কথা মানে কইল ও মুই আইছি না টাকা বলছিনি হয় হয় বাবা গো বতঙ্গে মনা নাবি দিলা গো তুনু তামামু দুনিয়া পিলা দুনিয়া পিলা মামু গো প্রথম থর গো পিলা মুই রজবতী এলি গো মামু ওয়ালা হাইদুরি হয় হ্যাঁ মতে বড়া ডর লাগলা কেনটা কেনতা হয় মামু গো তুই যমুনা কে গাধি যাই দিনের বাটে মুই রজবতী হেই করি গো পিলা ছিস পলে মামু গো ও মা। কা বেমার বাহারি পড়লা বলি কি মুই গোপর গোপি মারমু সবকু দেখাই গলি তোর মনে হায় তোর মনে এটা ভাবি দিবিটা মতে ক্যান্সার হেলা বলি করি হয় ক্যান্সার হেলা কা বলছি গো পিলা গো মা আহা কা লাগনা ছিল হেটা কহুছে যে তুমি শুনুছ আর কানা হেটা তো কহুছে বুয়া মামু গো এ পিনা গো হ্যাঁ। তারপর কাজ জানছ গো মামু ওই গো পিনা গো যেতেবেলে মুই রজবতী এলি মামু গো কাজ জানছ মতে বড়া ডর লাগলা গো মামু নি লাগবা কা মা পয়লা আর মুই গোপর গোপি মারবো যেতে দেখালি হ্যাঁ। কেন্দা কেন্দা হাসতি কেন্দা হিন্দি বলি না মোর মনকে বুঝলা তারপর কেন্দা জানছ মামু গো দেখাই দেলু ভাই হয় বাহ হে মামু গো ও মা। তারপর কাজ জানছ কায় হ্যাঁ। ওই অলক্ষ্মী গুণ চন্দ্র দেখিলে গো মামু হয় গো। তাও সে দুর্বাসা ঋষি মতে সাপ্য দিলে কা বলি কাবুল সাপে দেন হয় গো, ভাঞ্জি। পিনা গো তুই মঙ্গলবার দিন অমাবাস্যা তিথিরে তুই মামু গো রজবতী আইছু আর তুই যেন পুরুষকে বিবাহ করবু কি যেন মনুষ্যকে বিবাহ করবু সেই পুরুষের হাত দিন সহানি মা বলে আগর মৃত্যু আছে বলে তুই কহি দেমি আর তোতে কে নে বিয়া হন না সত্যি কা সে তিলাক মামু গো সাপে দিলে আছো গো মামু হয় গো পিনা গো গো লক্ষ্মী গুণম না দেখিলে তার সঙ্গে মতে বিবাহ হলে গো মামু বিবাহ হলে লক্ষ্মী গুণম না দেখিলে তার সঙ্গে মতে বিবাহ হলে গো মামু বিবাহ হলে লক্ষ্মী গুণম না দেখিলে উদার সঙ্গে মতে বিবাহ হলে গো মামু বিবাহ হলে ভরে মনি মতে সাপটি দেলা ভরে মনি মতে সাপটি দেলা আচ্ছা রে মামু ডুলিয়া পিনা গো ডুলিয়া পিনা
গুটে বিবাহ করে দিলে গো মামু গুটে গছর সাঙ্গে হ্যাঁ হ্যাঁ বা গছর সাঙ্গে তোতে বিয়া করে দিছিলে হয় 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 বাহ এটা মহান অসম্ভব কথাটে কেনতা করব হ্যাঁ মামু গো তারপরে কাজ যাচ্ছ গা যেতে গুটে বৃক্ষ আছে কেন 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 বৃক্ষ জানিছ মামু গো জমা সেটা হচ্ছে মামু গো সারা বৃক্ষের মধ্যে বিবাহ করে দিয়েছিলে সেটি লাগি গো মামু ই কলি যুগের গো মামু হয়ে বাহ গো হাসি দেখছো গা হে মামু গো সেটি লাগি কলি যুগের যে মাসি কন্যা জন্ম হেলা গো মামু তারপর সেই বৃক্ষ কি আগে বিবাহ করেছ তারপরে অন্য পুরুষ সহিত বিবাহ করেছ খালি গছকে চড়ু থবার তারপরে কাজ জানছ গো মামু মোর স্বামী কেন দিন খারাপ হলে জানিছ কেন দিন গো ভাঞ্জি কাহে লাগি বাড়ি বলি না দেলে জানিছ তোতে বাড়ি বলি ভেন না দিছ হে মামু গো আগো সেই দিন মামু গো ছিলা তো স্বামী ভাগ্য বলে মামু মোর মরিলা স্বামী সেই দিন মামু গো ছিলা তো স্বামী ভাগ্য বলে মামু মরিলা স্বামী তেরু বাড়ি বলিব নামতি মেলা তেরু বাড়ি বলিব নামতি মেলা গো তুলি তামামু তুলিয়া পিলা গো তুলিয়া পিলা वाह वासन जड़की ने हड़की हड़की मनुष्य दी पढ़ाई छ सुनरु जे मरबो आजी तुई ताकर होती तो मागो मते पानो खाला तोर मारवाड़ी फेले हिजबे देखजु गा नाम हे मामो गो ओ काय जात गो पिया कणाई जे केन ब्राह्मण देखिथिला तमर बोली कहू छी जन्मक्रम राइट ई तमरे ब्राह्मण ना देखी के देखिथिला मा बैरागी वर्षन मामो गो ब्राह्मण बेतर से बैरागी आसी के देखि अच्छा बैरागी बेतर से ब्राह्मण आसी देखिथिले होय गो हे मामो गो ताको नाट के मना ना पड़वा गया केते लाग डनी कहया मामो गो होय होय सोर पहले कहे में चार बुदा हे मामो गो तापर काय जात मामो गो जेते बेला मु जमुना घाट के गाधी गोली को पिला चैचू होय मते ई कुपर कुपी माने मते का बर जात मामू का बोले कुपर कुपी माने मते का बर जात ए देखो रे रानीटा पानीटा बोले तार हाथे चुड़ी ना गिले नहीं लाइन बोले ना कन ई क्या ना ना माछी कंदा कर धुकी हो जुगा बुनु छी देखलु गो नोना तोर नाती के देख के ना हो जे मते बेरे तार रेशमी चढ़ी जाउ छे रोई क्या ऊपर पटा में पुसी जु एतकी न छे होय खोल कपड़े की दा होय ते राजा ने रोई क्या हे मामो गो माय गो पिला मते ई ऊपर कुपी मारे मते रानी बाड़ी बोली ना दे रे गो मामो हो गो भाईजी आजा छ मामो गो तेरा केन पुराण रे प्रमाण है छ मामो गो हां बुदा पिला गो पद्म पुराण रे अछि प्रमाण पद्म पुराण रे अछि प्रमाण पद पद जड़े गो कष्ट धम हे माओ बुझाई कहली गना करी बुझाई कहली गना करी गो सुनता माम बोलिया पिला गो बोलिया पिला मामो गो ओ भांजी आगो तमे के नामते मोर जन्म कर्म कथा पजाय ना मुई कहि देली हे मामो गो मुई गोला गुटे कथा रे पजाय बोले छे मते केना पदराबू मा बजा पदरा ना गो बादलर बापा
তুমি আছি কালা ঘরে শুই পড়ছিল কা বলছে মোর গুরু আজি শুইবার নেই গো হসি দেখুছ কা আর ভুলার বাজে মা গো ও হে মামো গো মামা না গো তো মোর বউকে দেখি মা বলছে ওয়া গো তুমি সরবার দালি গুরু কাই হেন্দা তুমি মা গো মোর মোর সমুদ্র হেনতা হবে বল চলো কে যাই বিয়া করতে তুমি কাই চিন্তা করছো ঠিকো মা বয়স গলানো নাতি নাতন দেখলানো রই খেয়া বিয়া এ মা হেলা বি গো তার বয়স কেতে হ্যাঁ দামুর ছুয়া মিতান দিচ্ছে তো না রই খেয়া হে মামো গো কেনা গো পিলা হ্যাঁ তুমি মোর বউকে দেখি মা বলছে তোর বউকে হ্যাঁ এ মা তোর বউ তার সেটা বিনি দেখি সেটা বলে তিনি জানবার আধার কার্ড আগো আধার কার্ড রখিছ এ গো ভাঞ্জি সেটা কেন দেখো মোর বউকে দিনা দেখি আধার কার্ড দেখব গাও তার ঘরে দিছি তার ফটো বিনি দেখবার মামু তার পাসবুক রে রাখছি তার কিছু মুনি দেখি সতে কা গো। মা কাই করে বলছে এ মা দেখি দে সতে কা হুম। হে দেখি চকা মামু বহু কেনারে গলা হে চলে ঘরে বহু মোর নাই রহেলা হে দেখি চকা মামু বহু কেনারে গলা হে চলে ঘরে বহু মোর নাই রহেলা আর বহু মোর চহট বলি গো কেনারে যাইছে ভুলি ল্যাট্রিন দেখিবা ল্যাট্রিন হে দাদা জানি করে মতে দেবানা কালী গো দেবানা কালী মা দেবানা কালী बाद में আটো আটো লাগুছে বহুকে কেনেবা বলি গোমামু মরুছে ভালি হে মামু গো আটো আটো লাগুছে বহুকে কেনেবা বলি রে টুনু মরুছে ভালি ते मोर गाल के नहीं छीबू কার আছে रति रति को लाल कर दो छु ওয়ে কার আছে লাহার আছে সুন্দর দিছি हाय तोते फिर मोर रतला लाल हला नहीं को মামু গো এ পিলা গো এ দেখি চকা মামু বাবু কেনারে গলা ওরে চলে বহু মোর নাই রহেলা দেখি চকা মামু বাবু কেনারে গলা ওরে চলে বহু মোর নাই রহেলা এ বহু মোর তোর তোমালি আ কেনারে যাইছে ভুলি ओ भांजी जनता हम जे किसी नहीं धीरे बिस्ते कुरचा দাদা মোর মধ্যে যুগে কবটা কে যাইছে মামু গো গাই চলে কপিলা গাই চলে ভাই খাই মামু ভাই খাই ভাই খাই কপিলা ভাই খাই এই পড়াতে পড়া বলি গো বহুকে মনে পালি পড়াতে পড়া
কাকি দেখো তুই কামিনা মর যা বালি গো মর যা বালি মা মর যা বালি হিসু ছুটে আটো আটো লাগুছে তোর বউকে দেখলে তোর বউকে দেখলে মু কহিম যে তোমার সুরমণিটা খুঁজে ছিল বলো খুঁজে ছিল বলমি ଯିବାଟା ଯିବୁ ହଁ ଗো ମାମୁ ହେଲେ ଗୋଟେ କଥା ମୁତା କା କଥା କହ ପିଲା ମତେ କାଙ୍କଣା କୁକୁଡ଼ି ଟିକେ ଦେ ଆର ଯିବୁ ହଁ ରହିକା ଖାବା ଲାଗି ମରି ଯାଉଛେ କିଛି